This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. छल कपट, दुआ भेदी अउ पक्षपात से एकदम परे अउ पूरा 24 कैरेट खरा सोन बानी खबर दे बर कृत संकल्पित उतलंघा टीम के तरफ से आप जम्मो दर्शक भगवान मन ला हमर आज के सोर संदेश मा जय जोहार हे। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। आओ देखन आज के खबर म सोर संदेश के कइसे नजर हे। बुद्ध पूर्णिमा ऊपर मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ल दिन शुभकामना। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बुद्ध पूर्णिमा के अवसर म जम्मो बौद्ध धर्मावलंबियों सहित प्रदेशवासी मन ल हार्दिक बधाई अउ शुभकामनाएं दीन। अपन शुभकामना संदेश म उनमन कहिन कि महात्मा बुद्ध ह लोगन मन ल अहिंसा, समानता अउ विश्व बंधुत्व के संदेश ल दिए रहिन। महात्मा बुद्ध के शिक्षा ल विदेश मन म घलो अपनाए गिस अउ लाखों अनुयायी उनकर दिखाए रद्दा ऊपर चल के देश दुनिया शांति के संदेश देवत हावय। मुख्यमंत्री ह कहिन कि गौतम बुद्ध के उपदेश हर परिस्थिति अउ काल म प्रासंगिक हावय। उनकर दिए गे शिक्षा ह हमला संयम से आगे बढ़े के संदेश देथे। महात्मा बुद्ध के विचार अउ जीवन मूल्य एक बेहतर समाज अउ राष्ट्र निर्माण बर हमेशा मार्गदर्शक रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ के बेरोजगार युवक मन बर सरकार द्वारा खोले जावत हे नवा नवा रोजगार के द्वार। देखन एक रिपोर्ट। छत्तीसगढ़ सरकार ह आईटीआई के प्राचार्य वर्ग 1 अउ प्राचार्य वर्ग 2 बर नियुक्ति आदेश जारी करे हे। प्राचार्य वर्ग 2 के 43 अउ प्राचार्य वर्ग 1 के एक पद बर ए आदेश जारी करे गे हे। चुनाव के पहिली मिलइया ये सौगात के कई मतलब निकाले जा सकत हे, काबर कि शासन के निर्देश ऊपर कई विभाग मन ला नियुक्ति के आदेश लगातार जारी करे जावत हे। एकरे से संबंधित एक खबर अउ हे कि 12,000 से अधिक शिक्षक मन के भर्ती होया हे। जल संसाधन विभाग म घलो 352 उप अभियंता मन के नियुक्ति बर आदेश जारी करे गे हे। हाल ही म आए सुप्रीम कोर्ट के फैसला के बाद तो जैसे नियुक्ति आदेश मन के बाढ़ आगे हवय। कारण कुछु भी होवय, जनता मन ला अपन लाभ से मतलब होथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। अंबिकापुर म बहुत जल्दी विमान सेवा शुरू होए के तैयारी चलत हे। एखर बर काली विमानन विभाग के अधिकारी मन हवाई जहाज ला इहां उतार के हवाई पट्टी के निरीक्षण करिन। ओमन किहिन कि विमान सेवा शुरू करे बर इहां जम्मो सुविधा बढ़िया हे। अंबिकापुर के दरिमा स्थित मां महामाया एयरपोर्ट ले जल्दी ही विमान सेवा शुरू होए के संभावना हे। काली प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ला विमानन विभाग के अधिकारी मन फोन करके बताइन कि उहां परीक्षण विमान बर जल्दी ही प्रयास करे जात हे और एकरे तुरते बाद दोपहर के करीब 3:15 बजे एक विमान के उहां लैंडिंग होइस हे। एमे अवैया कैप्टन अउ अधिकारी मन बताइन कि दरिमा के एयरपोर्ट में जोन उतार के पट्टी बनाए गे हे, ओह बहुत समतल हे। एकरे संगे संग दरिमा एयरपोर्ट के जोन दृष्टि हे, वो भी आसमान में काफी ऊंचाई ले पूरा साफ साफ देखे जा सकत हे। अतका अच्छा वातावरण के बीच में इहां जोन एयरपोर्ट बनाए गे हे और जोन विमान के उतरे बर जोन पट्टी बनाए गे हे, ओह देश के में विमान सेवा ला जोन मानक बनाए गे हे, ओमा पूरा खरा उतरत हे। एला देखत अवैया 15 ले 18 मई के विमानन महानिदेशालय के अधिकारी मन एक घांव इहां के परीक्षण करही। संगे संग एयर कंट्रोल ट्रैफिक टावर और दूसर सुविधा के भी घलो जायजा लिही। ओखर बाद जल्दी ही इहां विमान सेवा शुरू होए के संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रावघाट से जगदलपुर रेलवे लाइन बर स्वीकृति दे खातिर बस्तर संभाग प्रभारी सांसद श्री संतोष पांडे ह रेल मंत्री अश्विनी वैष्णव अउ भाजपा प्रदेश प्रभारी श्री ओम माथुर के आभार व्यक्त करिन। बहुप्रतीक्षित रावघाट परियोजना रेलवे लाइन की रही है, जिसे कल माननीय अश्विनी वैष्णव जी ने और माननीय ओम प्रकाश माथुर जी के मार्गदर्शन में और प्रतिनिधिमंडल के सामने उन्होंने अपने विभाग को आदेशित कर दिया है कि आने वाले जो 2 महीने, अभी तो हम मई में आ गए हैं, जुलाई में उसका डीपीआर कंप्लीट हो जाएगा और शीघ्रता के साथ रेलवे लाइन का काम प्रारंभ होगा। 140 किलोमीटर की जो समस्या है वो दूर। अवसर और मौका चाहे जेन हो, चुनाव के वातावरण म राजनीतिक पार्टी मन एक दूसर ऊपर कुछ कहना नइ भुलावे। ए अवसर म भी इही होइस। जिस प्रकार से माननीय भूपेश बघेल जी ने, आप मुख्यमंत्री हैं, और एक बच्चे की पहचान आपने स्पष्ट कर दी, उनकी जान माल की सुरक्षा और ये किस प्रकार से होगी, ये सामान्य व्यक्ति भी सोचता है। आप संवैधानिक पद में हैं। इस प्रकार के तो कई छोटे मोटे और भी उदाहरण मिल सकते हैं, किंतु आपने जिस प्रकार से सामने लाया है, ये आपके गरिमा के ये विरुद्ध है और ये हम सब के लिए ऐसे पहचान करने से बचना चाहिए। एक सुग्घर समाचार सुनव। नारायणपुर एलओएस कमांडर ह छत्तीसगढ़ सरकार के पुनर्वास नीति से प्रभावित होके करिस नारायणपुर पुलिस के सामने आत्मसमर्पण। सरकार के कोनो अच्छा नीति के अच्छा असर जब दिखत हे, त अब्बड़ निक लागथे। छत्तीसगढ़ शासन की पुनर्वास नीति से प्रभावित होके 5 लाख के इनाम घोषित नक्सली संगठन के कुतूल एलओएस कमांडर के रूप म कार्यरत मोटूराम मंडावी उर्फ मनोज मंडावी, पिता बोड़गे मंडावी, ग्राम मरामेटा, थाना बैरमगढ़, जिला बीजापुर, छत्तीसगढ़ हा करिस आत्मसमर्पण। ए नक्सलाइट हा साल 2009 से सक्रिय रहिस अउ कई नक्सल वारदात म एखर अहम भूमिका रहिस। ए आत्मसमर्पण म डीआरजी नारायणपुर के विशेष योगदान रहिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिला कांग्रेस कमेटी बेमेतरा म छिड़े हवय पत्राचार वार। नवागढ़ जनपद अध्यक्ष विश्वास बर जांच कमेटी ला लेके कांग्रेस अध्यक्ष ला घेरे गिस सवाल मन के घेरा म। आवव देखन एक रिपोर्ट। बेमेतरा के जिला कांग्रेस कमेटी म दू पदाधिकारी मन के बीच म विवाद के मामला सामने आ गे हे। जिला कांग्रेस कमेटी के उपाध्यक्ष विजय यादव ह कांग्रेस कमेटी के अध्यक्ष वंशी पटेल ला चिट्ठी लिखके पूछे हें कि पाछू दिन म नवागढ़ जनपद पंचायत के कांग्रेस समर्थित अध्यक्ष श्रीमती अंजलि मार्कंडे के खिलाफ अविश्वास प्रस्ताव के जांच करे बर शशि प्रभा गायकवाड़, जउन की जिला पंचायत बेमेतरा के सदस्य हें, उनके नेतृत्व म पांच सदस्य मन के कमेटी बैठाए गे रिहिस हे। फेर एखरे मामला म विजय यादव ह पूछे हें कि पाछू 26 अप्रैल के बेमेतरा जनपद पंचायत के अध्यक्ष कुमारी जायसवाल के खिलाफ घलो अविश्वास प्रस्ताव लाए गे रिहिस हे, जउन की कांग्रेस समर्थित प्रत्याशी हे। तो उनखर अविश्वास प्रस्ताव के जांच करे बर का कोनो कमेटी बनाए गे रिहिस हे, अउ यदि कमेटी नइ बनाए गे रिहिस हे, तो नइ बनाए के का कारण हे? अइसन सवाल पूछ के बेमेतरा जिला कांग्रेस कमेटी के उपाध्यक्ष विजय यादव ह अपन अध्यक्ष बंशी पटेल के कार्रवाई ऊपर सवाल उठा दे हवंय। अब ये देखे के जरूरत हे कि अवइया दिन म ये दोनों पदाधिकारी मन के विवाद के का समाधान निकलथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बजरंग दल ला लेके कांग्रेस पार्टी अउ प्रदेश के भारतीय जनता पार्टी के बीच जम के रस्साकस्सी देखे बर मिलत हे। प्रतिस्पर्धा ह पूजा पाठ के रूप रंग धर डरे हे। जइसे जइसे चुनाव नजदीक आवत हे, जनता मन ला अपन जनप्रतिनिधि मन के रंग बिरंगी चेहरा देखे बर मिलत हे। ये रिपोर्ट। कांग्रेस पार्टी अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बजरंग बली अउ बजरंग बली के नाम ऊपर बने धार्मिक सामाजिक संगठन बजरंग दल ऊपर जेन टिप्पणी दे रहिन, ओ बात ला लेके संपूर्ण सनातन समाज म रोष व्याप्त हे, जेखर सेती रायपुर दक्षिण विधानसभा के नागरिक, भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा, महिला मोर्चा सहित प्रकोष्ठ मन के कार्यकर्ता अउ कई सामाजिक संगठन के द्वारा मुख्यमंत्री भूपेश बघेल ला सद्बुद्धि मिलय, ए खातिर आज दोपहर के बुढ़ेश्वर मंदिर चौक बूढ़ापारा म हनुमान मंदिर के सामने म सामूहिक हनुमान चालीसा के पाठ ला करिन। आज भारतीय जनता पार्टी और अन्य संगठन द्वारा माननीय बृजमोहन अग्रवाल जी के नेतृत्व में विशाल हनुमान चालीसा का पाठ किया जा रहा है। आपको मालूम होगा कि जिस प्रकार भूपेश बघेल की सद्बुद्धि और उसकी बुद्धि नष्ट हो गई है और उस बुद्धि को नष्ट फिर से पुनः जागृत करने के लिए भारतीय जनता पार्टी ने विशाल महाचालीसा का पाठ किया है। निश्चित रूप से इस चालीसा के पाठ से हो सकता है भूपेश बघेल जी को सद्बुद्धि आए। ए कार्यक्रम म मंडल अध्यक्ष सालिक सिंह ठाकुर, मुकेश पंजवानी, महेश शर्मा, प्रवीण देवड़ा अउ रायपुर दक्षिण के विधायक अउ पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल विशेष रूप से उपस्थित रहिन। कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष कहते हैं कि सनातन की स्थापना के लिए मोदी जी काम कर रहे हैं। कांग्रेस पार्टी कर्नाटक के अपने घोषणा पत्र में कहती है कि बजरंग दल पर प्रतिबंध लगाया जाएगा और हमारे प्रदेश के मुख्यमंत्री बिना किसी कारण के कहते हैं कि छत्तीसगढ़ में भी इस पर विचार किया जाएगा। अरे मुख्यमंत्री जी, जरा नक्सलियों पे कंट्रोल कर लो। जरा कानून व्यवस्था को संभाल लो, जरा माफियाओं को संभाल लो। और बजरंग दल, बजरंगी हनुमान जी के भक्त हैं। हनुमान जी के भक्तों पर, हनुमान जी पर आप प्रतिबंध लगाने की हिमाकत नहीं कर सकते। आप ठिकाने लग जाएंगे, हनुमान जी आपको ठिकाने लगा देंगे। बजरंग बली के प्रार्थना तो दूनों पार्टी करत हे। देखना ये हे महाराज ह काखर प्रार्थना ला स्वीकार करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। ए अवसर म रायपुर दक्षिण के विधायक अउ पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल ह कांग्रेस ऊपर बहुत सारा मुद्दा ला लेके हमला बोलिन। कहाँ से दे देंगे? कहाँ गया तुम्हारा 78% रोजगार? कहाँ गया आरक्षण 78%? 50% आरक्षण पर अगर नौकरियां देनी थी, 58% पर देनी थी, तो 6 महीने से बेरोजगारों को दर दर क्यों भटका रहे हैं? और क्या तुम्हारे पास कोई सुरखाब के पर लगे हुए हैं कि 6 महीने में तुम सब भर्तियां कर लोगे, 6 महीने में सब निर्माण कर दोगे? खाली बेरोजगारों के साथ में छलावा कर रहे हैं। 18 लाख बेरोजगार छत्तीसगढ़ में रजिस्टर्ड है और 78,000 को बेरोजगारी भत्ता देते हैं। बेरोजगार जो है, ये बजरंगी बनकर तुमको ठिकाने लगाएंगे। अगर मुख्यमंत्री जी अपना अपमान करवाना स्वयं जानते हैं, उनको किसने कहा था बजरंग दल पर प्रतिक्रिया व्यक्त करो? अगर एक बच्चे ने कुछ कहा है तो जरा, वो बच्चा नाबालिग है कानून में भी उसका, और उस बच्चे ने ऐसा कुछ नहीं कहा है, सामान्य नारा लगाया है। मुख्यमंत्री जी को आजकल प्रचार की भूख पैदा हो गई है और इसलिए छत्तीसगढ़ को तो संभाल नहीं पा रहे हैं, राष्ट्रीय मुद्दों पर बोलना शुरू कर दिया है। एक दूसर ला नीचा दिखाए के ये सिलसिला रुके के नाम नइ लेवत हे। भाजपा प्रदेश प्रवक्ता अमित साहू ह घलो बजरंग दल के नाम लेके कांग्रेस ऊपर कटाक्ष करिन। जिन पर बैन करने की बात ये कांग्रेसी कर रहे हैं, आज उन्हीं के बताए रास्ते पर चलकर हवन यज्ञ कर रहे हैं। अच्छा है, उनसे ये कांग्रेसी लगातार प्रेरणा लेते रहे हैं, इसलिए उनके मार्ग पर चल रहे हैं। जो संस्था सनातन धर्म की रक्षा का काम करती है, सनातन धर्म की सेवा का काम करती है, भगवा ध्वज को अपने सीने से लगाती है, गौ माता की रक्षा का काम करती है, आज उन पर बैन की नहीं, उनसे प्रेरणा लेने की आवश्यकता है। और जो कांग्रेसी आज हवन यज्ञ और पूजन कर रहे हैं, सुंदरकांड का पाठ कर रहे हैं, उसकी प्रसादी भी छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री को अवश्य भेजें, उन्हें सद्बुद्धि जरूर आएगी। भाजपा प्रदेश प्रवक्ता देवलाल ठाकुर ह आज तेंदूपत्ता संग्राहक परिवार मन के रुके पइसा अउ मेधावी छात्र मन के रुके छात्रवृत्ति बर छत्तीसगढ़ मुख्यमंत्री ऊपर करिन जोरदार कटाक्ष। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल जी अपने आप को एक अच्छा वित्त मंत्री भी मानते हैं। आप अच्छे वित्त मंत्री हैं, ये जनता कैसे भरोसा करे, जब आप तेंदूपत्ता संग्राहक परिवार के बच्चे मेधावी छात्र योजना के तहत उनको छात्रवृत्ति 2019-20 में मिलनी थी, जो आज पर्यंत तक नहीं मिल पाया। उनके पैसे को आप जमा करके रखे हुए हैं या उनके पैसे को आप खा गए, ये तेंदूपत्ता संग्राहक परिवार को बताना होगा, क्योंकि ये पैसा आपको नहीं देना है, ये संग्राहक परिवार के लाभांश का पैसा है जो आपके पास जमा है। तो आप चाहते क्या हैं? कांग्रेस चाहती क्या है कि आदिवासी अंचल के बच्चे पढ़े ना, लिखे ना, आगे ना बढ़े, इसलिए आप उन लोगों को छात्रवृत्ति प्रदान नहीं कर रहे हैं। राजनीतिक घमासान के बाद अब एक राहत वाला खबर सुनव। गर्मी के छुट्टी मनाए खातिर हमर छत्तीसगढ़ म एक जगह अउ तैयार हो गे हवय। कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान म पर्यटक मन बर कायकिंग चालू हो गे हवय, जेखर संचालन राष्ट्रीय उद्यान से लगे घुड़मारा से होही। एखर संचालन छत्तीसगढ़ के राष्ट्रीय उद्यान कांगेर घाटी से लगे घुड़मारास म इको विकास समिति ह कायाकिंग के शुरुआत करे हे। अब बस्तर अवैया पर्यटक मन ला एक नवा रोमांच के अनुभव मिलही। कायाकिंग के शौकीन पर्यटक मन ला दरबार रोड से पेदावाड़ा बैरियर से होवत हुए घुड़मारास पहुंचे बर परही। कायाकिंग बर प्रति व्यक्ति शुल्क 100 रुपए रखे गे हे। यहाँ पर्यटक मन ला रोमांच के साथ कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान के प्रकृति अउ जैव विविधता के दर्शन करे के मौका घलो मिलही। ए जगह पर्यटक मन के रुके बर स्थानीय युवा मन ह होम स्टे के संचालन भी करत हे। कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान के निर्देशक श्री धम्मशील गणवीर ह बतइन कि बस्तर के इको पर्यटन म कायाकिंग के अनुभव ह एक नवा आयाम ला जोड़ही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। ले शुरू हो गे मया के कहानी। छॉलीवुड के शोमैन कहैया सतीश जैन के ये फिल्म ह आज रिलीज होए के बाद से धूम मचाना चालू कर दे हे। हाउसफुल चलैया ए फिल्म के इंतजार दर्शक मन ला बहुत दिन से रिहिस। सतीश जैन के फिल्म के इंतजार छत्तीसगढ़िया मन ला बहुत जोर शोर से रहिथे। संगवारी हो, जय जोहार। जे दिन के इंतजार रहिस हे, वो फिल्म आज हमर बीच आ चुके हे। 5 मई के ले शुरू होगे मया कहानी, जेला बना हे हमर छत्तीसगढ़ के शोमैन कहे जाने वाले छत्तीसगढ़ के मशहूर निर्देशक सतीश जैन जी। तो हम सबसे पहले हमर चैनल में आप मन के स्वागत है सर जी। आप मन के फिल्म ला हमर दर्शक मन के भरपूर मया दुलार मिलत हे, का कहना चाहो? बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया, दिल से शुक्रिया। मैं बहुत खुश हूँ भाई आपसे। बिल्कुल भैया, जैसे नाम वैसे पिक्चर है। ले शुरू होगे मया कहानी, यही कहते ना कि मया करे मयारू मन मा हे विश्वास, कि मया करे मयारू मन मा हे विश्वास, झूमे नाचे धरती, चमकत हे आकाश। वही सुघर प्रेम कहानी आपके पिक्चर में दिखत हे। का कहना चाहू हमर दर्शक मन ला, कैसे बनाना चाहू? दर्शक मन ला बहुत पसंद आइस हे पिक्चर, अभी जो देखिन हे, वो मन ला पिक्चर बहुत पसंद आइस हे। तो मैं सब दर्शक मन ला आओ देखो, एकदम साफ सुथरा पारिवारिक पिक्चर है, बहुत बढ़िया। ले शुरू होगे मया के कहानी मा हीरो यूट्यूब मा भैरा कका के नाम से प्रसिद्ध अमलेश नागेश हवे। मोर बर आभार हरे, मैं आभार व्यक्त भी नहीं कर सकूं कि अतना मया दुलार देथे। और मैं आशा करूं कि जैसने हमेशा मया दुलार देथो, आज जैसे हाउसफुल देख के एकदम गदगद हो गए, मोर रोआसी आ गे। तो बहुत बहुत धन्यवाद, मोर तो शब्द नहीं है बोले बर। ले शुरू होगे मया के कहानी के हीरोइन हवे इल्सा घोष। सब जगह हाउसफुल जा रहा है, पिक्चर सुपरहिट हो चुकी है, तो thank you so much इतना प्यार और इतना आशीर्वाद देने के लिए आप लोगों का, क्योंकि बहुत मेहनत लगता है एक फिल्म बनाने के लिए। हमें ही पता है, हम जब देख रहे थे वो सीन, हमको पता है कि बिहाइंड the scenes क्या क्या हुआ। हाँ, माइंड में चला, ये वाला सीन में ये हुआ, ये वाला सीन। बहुत मुश्किल का सामना करना पड़ा। जैसे कि मैं यूट्यूब में हमेशा वीडियो बनाता हूँ, तो नॉर्मल से मोबाइल धरे चालू, बट यहाँ कितना मेहनत करते हैं, वो पर्दा में आसानी से हमन बैठ के देखते हैं। मतलब जतका हमर मयारू मन बर अतना मेहनत करके डायरेक्टर, प्रोड्यूसर और जितना तमाम आर्टिस्ट रहते हैं, वो मन अतना मेहनत करते हैं, जेला चंद सेकंड में आप लोग देख के हंसा गुदगा के प्रयास करते हैं। तो फिर तोर हाथ मा मोर हाथ है, फिर काबर घबराना, जाना जाना है ना, तोर दिल के तीर तीर मोला जाना है ना, जाना जाना है ना, हमारी फिल्म देखने जाना है ना। ले शुरू होगे मया के कहानी के निर्माता छालीवुड ला कई ठन सुपरहिट फिल्म देवैया छोटे लाला साहू हरे। हमर छत्तीसगढ़ में बड़ सुघर फिल्म लगे हे, जेकर नाम है ले शुरू होगे मया के कहानी। तो आवो गोठ बात करथन हमर फिल्म के निर्माता छोटे लाल साहू जी, जेन बड़ा सुघर सुघर सुपरहिट फिल्म दे चुके हे, फंस झन पगली फंस जबे, चल हट कोनो देख लिही, ऐसे फिल्म दे चुके हे। तो आवो बात करथन हमर छोटे लाल साहू जी से कि ये फिल्म हमर दर्शक बर कतिक खास है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप मन ल मैं बताना चाहता हूँ कि हमर ये पिक्चर ले शुरू होगे मया के कहानी, ये पिक्चर आज लगभग 18 सेंटर में चालू हो गए है। और पब्लिक मन के रुझान, एकर गाना ल तो अतका मया दुलार दे हे, एकर सीमा नहीं, बहुत कम समय में बहुत गाना हिट है। तो सब आप मन के मया दुलार हरे और दर्शक मन के मया दुलार हरे। तो उम्मीद है आप मन ला, मोला उम्मीद है कि ये पिक्चर अभी हर झन पब्लिक तक आप मन ला बहुत मजा आएगी, बहुत पसंद आएगी। कोरोना के बाद छालीवुड ला एक सफल फिल्म के बहुत जरूरत रहिस। ले शुरू होगे मया के कहानी के बाद फेर चालू होही सुघर सुघर फिल्म मन के सिलसिला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ के मौसम ह खेलत हे हमर साथ घानी मुंदी। अइसन ह रिहिस त ए दरी गर्मी जनाबे नइ करही। देखन ए बारे म का कहत हे रायपुर के मौसम विभाग। रायपुर के मौसम विभाग ह बतावत हे कि प्रदेश के कई हिस्सा म काली भी हल्का बरसात होए रहिस। छत्तीसगढ़ के रायगढ़ म रहिस अधिकतम तापमान 37 डिग्री सेंटीग्रेड अउ न्यूनतम तापमान 18.5 डिग्री सेंटीग्रेड सरगुजा म रहिस। मौसम विभाग ह कहत हे कि छत्तीसगढ़ म अब वातावरण म नमी के मात्रा धीरे-धीरे कमतियात जावत हे। आजो बर बोले हे कि प्रदेश म कहीं-कहीं हल्का से मध्यम बरसात होही। देखव कहां-कहां गिरत हे पानी ह। अउ चेतावनी देवत हुए कहे हे कि कोनो-कोनो स्थान म गरज चमक के साथ वज्रपात घलो हो सकत हे। त जिहां ऐसे मौसम बने हावय, ओमन ह संभल के रहो भैया। रायपुर म आज बादल छाए रही बोलत हे, त छाए रही सिरतोन म। अउ रायपुर के आज अधिकतम तापमान 37 डिग्री सेंटीग्रेड अउ न्यूनतम तापमान 24 डिग्री सेंटीग्रेड बताए हे, त उहू ह सकौल हे। ए रहिस प्रदेश के मौसम के आज के मिजाज। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उतलंघा चैनल ह दिन रात आप मन बर सूचना, समाचार अउ मनोरंजन बर करत रहिथे अपन जी तोड़ कोशिश, अउ पावत घलो हे आप मन के प्यार दुलार। आवव देखव हमर दूसर सेगमेंट मन के एक झलक। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व। आज हमन खड़े हन बाबा कुटीर जगह में। ये पाटन ब्लॉक के उफरा गांव में है और यहाँ पे भगवान हनुमान जी है, स्वयंभू रूप में प्रकट होए है। बहुत सारा किदवंती भी है, कहानी भी है और कई प्रकार से आदमी मन है, नाना प्रकार के विचारधारा है। कहावत है संगी हो कि एमे जोन भी आदमी आथे श्रद्धा अपन विश्वास लेके ओकर मनोकामना जरूर पूर्ण होथे। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए। बता आज का का खाए जाए। आप हमारे लिए झुणका बना रही है। हाँ, हाँ। लीजिए, तैयार है आज की हमारी रेसिपी झुणका। अब इसमें आप घी डालकर गरम गरम चावल के साथ परोसें, चाहे तो आप इसे रोटी के साथ भी खा सकते हैं। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान। दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। हर विषय के समस्या अउ समाधान खोजे खातिर हमला चाहे जितनी भी एपिसोड बनाए बर परही, हम बनाबो। एखर पहला एपिसोड म बात करबो शराब पी के गाड़ी चलैया मन के। सुरक्षित तरीका से गाड़ी चलाए खातिर ट्रैफिक नियम के पालन होना बहुत जरूरी होथे। भारत सरकार भी हमर खातिर कितना सुग्घर ट्रैफिक के नियम निकाले हवय कि ओखर सिर्फ पालन करे जाए त रोड एक्सीडेंट के हजारों लाखों घटना ला टाले जा सकत हे। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। योग आचार्य मुकेश सोनी सर। पहली महतारी अउ बाप मन ला ही पहली सुधरना है, ऐसे मैं मानता हूँ। काबर कि लइका मन के नकल करे के आदत रहिथे। अगर वो हा अपन माँ बाप ला अगर वो ढंग में आकर्षण देखाय कि योग के प्रति इतना आकर्षण है, और वो शुरू से ये माहौल अगर माँ बाप से ओला मिला है, तो पहली बात तो ये है कि ओखरो आकर्षण बहुत तेजी से बाढ़ही कि नहीं, येहू एक काम है, जैसे खाना पीना, सोना उठना जैसे काम होथे, तो योगा भी बहुत जरूरी काम है। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। आप मन ला बताए के लइक जम्मो समाचार सिरागे। खबर के रंधनी म काली फेर रांध के लानबो आप मन के खातिर रंग रंग के कलेवा। हमला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो अउ लिख के बताओ हमर कार्यक्रम म आप मन अउ का चाहत हव। हम पूरा कोशिश ला करबो कि हमर कार्यक्रम आप मन के मन आए। अउ देवव बिदागिरी, जम्मो उतलंघा टीम के साथ आप मन ला मोर जय जोहार हे। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान। दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए। बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.